अजीब अखियुनि खे इंतज़ार मारे थो, सच जे पुछी प्यारा तुंहिंजो प्यार मारे थो। तालके नारे सिकंदराबाद खां बहितरीन शाइर अब्दुल हफ़ीज़ शेख पंहिंजे अंदर जा एहसास हिन तरह लिखे थो। हा राजा भा, हिन अंदर में हिन दिलि में अलाए त केतिरियूं हसरतूं ऐं अलाए त केतिरियूं कहाणियूं आहिनि। कॾहिं कॾहिं दिलि चवंदी आहे त पेन ऐं पनो खणी वेही लिखां, पर वरी सोचींदो आहियां त छा लिखी छा लिखां। ज़िंदगी ॾुखनि ऐं सुखनि जो सफ़र हूंदो आहे। कॾहिं कॾहिं हज़ारे ख़ुशियूं त वरी कॾहिं कॾहिं हज़ारे ग़म ज़िंदगी जे हिसे में अची पल पवंदा आहिनि। असां बि उन पंहिंजे अखियुनि ठार पिरियनि खे यादि कंदे कंदे कॾहिं रोई पवंदा आहियूं। उन्हनि प्यारनि महबूबनि जूं ॻाल्हियूं सारे जी झुरी पवंदो आहे। ये कातिल ज़हर जहिड़ी जुदाई, हिन जुदाई जो हाणे हिकिड़ो पल बि मूंखां नथो गुज़रे। हुन प्यारे प्रिय सां जॾहिं अखियूं अटकियूं हुयूं, तॾहिं सच पुछी ते सॼी दुनिया मूंखे जन्नत जीअं लॻी हुई। ही रोड, ही रस्ता, ही वाहण, ही वस्तियूं अजीब एहसास ॾियारणु लॻियूं हुयूं। मुंहिंजी दिलि में ख़ुशियुनि रक़्स करणु लॻी हुई ऐं आऊं एतिरो त ख़ुशि हुयुसि जो आऊं लफ़्ज़नि में बयानु नथो करे सघां। उन प्यारे प्रिय सां मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं, मुहबतूं ऐं मुलाक़ातुनि जो सफ़रु हलंदो रहियो। वक़्तु हिकु अहिड़ो छलांग ॾिनो जो अलाए कहिड़ो वाव वरियो, जो हुन प्यारे प्रिय पंहिंजा रस्ता मटाए छॾिया। राब्ता कटिजी विया, अखियूं दीदार लाइ सिकी वियूं। ख़बर न आहे त हू बेवफ़ा थी वियो या ज़माने हुनखे चोरे छॾियो, पर मूंखे पक आहे पंहिंजे प्रिय ते त हू ज़माने जे चवण ते कोन हलंदो, पर हीअ दुनिया हमेशह प्यार करण वारनि जी दुश्मन रही आहे। तो थी सघे थो हिन दुनिया हिकिड़ी जुदाई जी दीवार अॾे छॾी हुजी ऐं मुंहिंजो प्यारो प्रिय मूंखां परे थी वियो आहे, पर आऊं हुनखे अयूब खोसे जूं ही सिटूं अर्पियां थो त थी सघे थो ही सरव जी सादगी दर्द को छोड़े वञे, ख्वाब के रोड़े वञे, पाण खे ॿोड़े वञे। थी सघे थो ही हवा जी बेहसी पाण खे ॻोल्हे वञे, ॼाण खे रोले वञे ऐं पिरह जी हीर जहिड़ो इश्क छाछोले वञे। थी सघे थो ही कतीअ जी चांदनी घावई खोले वञे ऐं ॿिॿिर जी टारड़ीअ ते को पखी ॿोले वञे, पर असांजी दिलचरी दर्द में विछड़ी वञे। थी सघे थो मुर्क कोमल रूह खां विछड़ी वञे, सभु असांजा टहक पागल बारिशूं छाणे वञनि, आरसियुनि जूं दिलि रुबायूं बेवफ़ा बणिजी चुभनि ऐं विछोड़े जी घिटीअ में सभु गुलाबनि जा गगा अजनबी बणिजी ॾिसनि। थी सघे थो इश्क जे इल्ज़ाम में पाण सहरा में पुॼूं, नेठि तनहा थी वञूं, वक़्त जे कंहिं वाव में दर्द को बणिजी आऊं, वक़्त जे कंहिं वाव में दर्द को बणिजी उथूं ऐं समूरियूं मौसमूं पाण खे छाणे वञनि। थी सघे थो पाण खे ॿोड़े वञनि, पाण खे टोड़े वञनि। थी सघे थो पाण खे ॿोड़े वञनि, पाण खे टोड़े वञनि। छो न उनखां कुझु अॻे नेणनि सां गॾे इश्क में एॾो लहूं, प्यार को एॾो कयूं जो जिस्म ऐं रूह ॿई गीत को बणिजी वञनि, मीत को बणिजी वञनि। हा, मीत को बणिजी वञनि। हा मुंहिंजा प्यारा प्रिय, हिन अब्दुल हफ़ीज़ शेख तोसां बेइंतहा प्यार कयो आहे। अब्दुल हफ़ीज़ शेख जा तोसां त रूह जा रिश्ता आहिनि। जेसिताईं साह जो सॻो सलामत आहे तेसिताईं आउं कॾहिं बि तोखे विसारे नथो सघां। बाक़ी तुंहिंजी कहिड़ी मजबूरी आहे रब ॼाणे थो, पर जॾहिं बि फ़ुर्सत मिलई त एतिरो ज़रूरु सोचिजां त कंहिंखे राह में रोले छॾणु, कंहिंखे बेसबब विसारे छॾणु मुनासिबु न आहे। प्रिय सॼण तुंहिंजी सिक में जीअं तरां तीअं तार,
सजण तुंहिंजी सिक में जीअं तरां तीअं तार, तूं ई रही रूह में, तूं ई अखड़ियन ठार, पिरीं तुंहिंजे पार वाजहीं ते वरिह थिया। हा मुंहिंजा पिरीं, आऊं तुंहिंजी राह निहारियां थो, तोखे सारियां थो। इन उम्मीद सां त हिकिड़ी ज़रूरु मिलंदासीं। साॻियां मेल थींदा, साॻियूं कुर्बई कचहरियूं हूंदियूं, पाण मिली पवंदासीं। हा, पाण मिली पवंदासीं। कहिड़ी मूं वटि वा ख़ुशी तोखां सिवा, कहिड़ी मूं वटि वा ख़ुशी तोखां सवा, अज़ाबनि में ज़िंदगी तोखां सिवा, अज़ाबनि में ज़िंदगी तोखां सिवा, कहिड़ी मूं वटि वा ख़ुशी तोखां सिवा, कहिड़ी